मंदिर पर साप्ताहिक चर्चा होत रहे। चर्चा उ राजा साहब का चर्चा होत रहे। त अपन नाग नागिन एगो जूट में से अपन ध्यान से चर्चा सुनत रहलन। सुनत बाड़न चर्चा। अब नाग का तो मन डोलत बा कि भाई वहाँ चर्चा मंदिर पर राजा साहब का होत बा। अपन नागिन से कहत बाड़न कि ए नागिन हम जात हई चर्चा सुने। नागिन कहत बाड़ी कि नाही राजा नाग तू मत जा चर्चा सुने। जई बा केहू का नजर पड़ी तो के मार पीट के फेंक दे, केहू छोड़ी ना तो के। नाग पटा गईलन। फिर अब नाग के चैन ना मिले। रह रह के रुक के बोले कि नाही नागिन हमके जाए द, हम कहीं जाके लुक छुप के चर्चा सुन के हम चल आई। नागिन एकदम परेशान हो गईली मना करत करत। कहत बाड़ी कि अच्छा जा ना मन बता, बाकी अपन जान बचा के आ सुरक्षित कहीं चर्चा सुन के आ तू घरे चल अइहा सही सलामत। नाग कहलन ठीक बा हमके जाए द। गईलन नाग चर्चा अपन लुक के कहीं छुप के अपन सुनत रहलन। सुनत सुनत जब चर्चा समाप्त हो गई तब जैसे पर प्रसादी सबके बटल, सब अपने घरे चल गई लेके। तब मंदिर बा चाहे घर बा चाहे कहीं चर्चा पूजा कुछ भी होला तो जरूर केहू केतनो बचाई बाकी जरूर पर प्रसादी जमीन पर गिर जाला। तो वो मंदिर में प्रसादी छिटाइल रहे। तो अपन नाग सोचलन कि अब तो सब चल गई, देख ताक ले हलन, अब चली चर्चा 3 घंटा सुनली हैं तो अब तब प्रसाद हमार खाइल जरूरी बा। जोले हम प्रसाद ना खाइब तो हमार चर्चा का फल हमके मिली ना। अब नाग धीरे धीरे सड़क के मंदिर पर चढ़ गईलन। जब मंदिर पर चढ़ के आ लगलन प्रसाद बीने तौले भाई कुछ सामान राजा साहब का छूट गए है मंदिर पर। तो राजा साहब का लइका आइलन ले जाए खातिर सामान अइलन। तब तो राजा साहब का लइका का नज़र पड़ जात बा ओई सांपे पर। अब राजा साहब का लइका उनके मार पीट के फेंक देत बाड़न। आ यानी बड़ी देरी हो जात बाटे। नागिन जोहत जोहत उहो चलल बाड़ी नाग के खोजत। अब नागिन तो दूरही से कुल तमाशा देखत बाड़ी। अब नागिन छपटिया गईली, छपटिया के आके सामने मंदिर पर अब कहत बाड़ी कि हे राजा साहब का लइका, जैसे तू आज हमार जोड़ा तू बिगाड़ देला हा, जहिया तोहार जोड़ा लगी तहिया तोहार हम जोड़ा बिगाड़ दे। अब राजा साहब का लइका सुन के बड़ा एकदम चिंता में हो गईलन। कहलन कि ठीक बा। अब उनकर दिल में ई बात धड़के हमेशा केतनो तिल कहरू आवे। अब उ शादी बियाह करे के हो ना करे, नाही बस नाही। अब उनकर माई बाबू बड़ा परेशान हो गईलन कि इतनी राजा महाराजा आवत बाड़न आ हमार लइका शादी करे नइखे कहत, बात का ह। अब उ लइका माई बाबू एकदम परेशान होके लगलन पूछे, बस खाली राजा का लइका नाही कहे हक कहबे ना करे न कुछ बतावे। अब जबरदस्ती से शादी हो जात बा। जब शादी हो गई तब कैसे बहुत लोग का 2 जगह कहीं पाही रहेला घर दुआर। अब राजा साहब का लइका का करे, अब तो कुल खिस्सा जनते बाड़न कि जोड़ा में नागिन हमके देखियन तो हमार काम खत्म कर दिहन। अब उ घरे ना रहे दुल्हन का लगे, अपन चल जाए डेरा पर। अब कोई दिन बीत गईल त नागिन अरे रानी कहत बाड़ी कि अच्छा राजा साहब आप इतना दिन से हमके छोड़ के कहाँ चल जाइला। अब राजा साहब रोज बहाना करे। अब रानी एकदम जिदिया गईली, कहली कि ना आज आपके बतावे के पड़ी कि हमके इतना दिन अइले हो गईल आ आप एको दिन हमरे संगे नइखी रहल, कहाँ चल जाइला। अब राजा साहब के कुल हकीकत रानी के बतौलन। कहलन कि देखा ऐसन ऐसन बात ह से हम सांप के तो मार के फेंक दहनी आ उनकर नागिन अइली अब तो कुल देख लेहली। अब नागिन इतना कह देहली कि जहिया तोके जोड़ा में देखब तहिया तोहर जोड़ा हम बिगाड़ देई। बस इहे बात ह, जोड़ा में हमन के देख लिहन तो हमनी का जोड़ा बिगाड़ दिहन, यही से हम तोके घरवा छोड़ के वहाँ चल जाइला। कहली रानी की बस इतनिए बात खातिर आप भागल रहिला दूरे, आज आपके ना जाए के ह, आप घरे रही। तो अपन जिद कैली ना जाए देहली तो अपन घरे रुकलन। बड़ी रानी चालाक रहली।
अपन का कैली कि बरहो बीजन बना के अपन घर से लगाई बहरे ले, एकदम भीतर से लगाई बहरे ले खूब अपन सजा देत बाड़ी। आ जब रात हो जात बा त अपन दुआरी में जौन राजा साहब के सुतौले बाड़ी घर में, वही दुआरी में हाथ गोड़ पसार के बैठ जात बाड़ी। तब नागिन तब देखत बाड़ी कि ये भाई सब सूत गइल बा, अब चली आज त राजा साहब रानी का लगे बाड़न, आज इनका तो जोड़ा हम बिगाड़ देब। अब नागिन चलल बाड़ी। जब नागिन चलल बाड़ी त अपन अइली दुआरी पर, त अपन प्रणाम वड़ाम कैली त कहली कि का ए नागिन ई बताई आप सुहाग रात मनौले हैं कि ना। रानी कहत बाड़ी नागिन से। त नागिन कहत बाड़ी काहे रानी हम सुहाग रात मनौले हैं। तब कहली रानी कि ऐसा न नागिन, तब हमहू के मना लेवे दें, तब फिर तो आपके जोड़वा बिगड़ ही के बा। तब अपन नागिन चल गईली। फिर अपन कुछ दिन बीतल तब फिर नागिन चलत बाड़ी, कहत बाड़ी कि चला अब तो इनकर काम हो गईल होई, अब हम चली आज इनकर जोड़ा बिगाड़ दें। अपन अइली तब फिर उहे काम क के रानी अपन ओसही अपन दुआरी में पसर के बैठल बाड़ी त अइली नागिन त कहली कि प्रणाम बहिन। अपन प्रणाम वड़ाम कुल भइल। कहली का हो रानी तोहार त काम हो न गई, अब तो आज हम तोहार जोड़ा बिगाड़ देब। कहली कि अच्छा नागिन बताई आपका लइका बच्चा हवन कि ना। कहली नागिन कि काहे रानी हमार लइका फैका हवन। त कहली कि तब हमरो हो जाए दें, तब फिर तो आपके जोड़वा बिगड़ही के बा। तब फिर नागिन अपन चल गईली। कहली ठीक बा। फिर कुछ दिन बीतल, जब लइका बच्चा हो गईलन तब फिर अपन नागिन चलत बाड़ी। अइली त अपन रानी वैसे उनका रोज का काम रहे, चाहे वो आवे चाहे न आवे, वो तो उनके अंदर डर रहे। अपन फिर उहे काम कैले बाड़ी। अइली नागिन त अपन बहिन प्रणाम भइल। अपन कहली का हो रानी अब तो तोहार लइका बच्चा हो न गई, आज तो हम तोहार जोड़ा बिगाड़ न देई। कहली कि ना ई बताई कि आप अपन लइकन का बियाह शादी कैले हैं कि ना। कहली काहे न बियाह शादी हम कैले हैं। कहली त ठीक है, जोड़वा तो आपके आज न काल बिगड़ही के बा, त तनी हमहू बियाह शादी क लें तो जोड़ा हमार बिगाड़ दे। तो अपन चल गईली फिरो नागिन लौट के। अपन आवे त इच्छा भर खात पियत घर में आवे, उनकर त आत्मा जुड़ा जा। अपन चल गईली त फिर इनकर बियाह शादी लइकन का हो जात बा। त अपन फिर नागिन आवत बाड़ी त कहत बाड़ी कि का हो रानी अब तो तोहार कुल काम पूरा न हो गई, आज तो तोहार हम जोड़ा बिगाड़ देई। कहली रानी कि ठीक है जोड़वा तो आप हमार बिगाड़ देई, बाकी ई बताई इतना दिन से हमरे घरे दुआरे आप आइला, आप कुछ खाइला पिहिला कि वैसे आइला फिर चल जाइला। कहली कि ना रानी हम इतना दिन से तोहरे घरे आवत हई, बरहो प्रकार का बीजन हम दुआरिये पर से खा तोहरे लगे आइला। कहली कि ठीक है त औरी माँ कुछ रहेला कि ना रहेला। तो उ कुल चीज़ बनावे तो एगो दियरी में नमक भी रख देवे, नमक वाला चीज़ भी। कहली कि ये औरी कुछ ना खाइला। कहली कि काहे नुनो रहेला। तो कहली रानी कि जैसे आप हमार नमक खैले बानी वैसे हमके नमक का सैरियत दे दें। नागिन कहली कि जा 7 जन्म 7 जुग तक तू एहवातिन रही है, तोहार नमक खैले हैं, तोहार नमक का हम सैरियत देत हैं। गाई के गोबरा से आंगना लिपवली हो, गाई के गोबरा से आंगना लिपवली हो। धुलाए
जैसे उनकर गलती क्षमा कैला वैसे सबकर गलती क्षमा करिया। हे महादेव, जाग जाग महादेव मैया।